जवानी मोर कतरे कतरे अच्छा बाबू खतरे खतरे कतल कर बाबे ना का हो कमरिया पतर पतरे। आप सबके नमस्ते व प्रणाम बा, जय श्री राम बा। आप ई जोन छोटा सा क्लिप देखनी है, एक क्लिप के देख के 100% आप आश्चर्यचकित हो गए लोग कि भोजपुरी इंडस्ट्रीज में ई का हो रहा बा। तो आपसे अनुरोध करतनी कि वीडियो के आप पूरा देखब, आपके सब कुछ समझ में आ जाई। आप सब जानत नहीं जा कि पवन सिंह के एक गाना आवे वाला रहे गन्नायक फिल्म से, उमर तोर 17 भइल बा खतरे खतरे, जोना के शूटिंग के समय एक छोटा सा क्लिप वायरल हो गए और वो क्लिप के सुन के भोजपुरी के एक लीचड़ गायक पहले ही गाना गा चुकल बा। अब ये अपने आप के भोजपुरी के शेरनी कहे वाली अक्षरा सिंह भी देखली हा कि गरम गरम तावा बा, 2-4 गो रोटी हमू सेक ली। आप लोग के याद होई कि भोजपुरी के सबसे बड़ा कंट्रोवर्सी जब पवन सिंह एक स्टेज पर चढ़ के खाली यतने कह दिल रहन कि जोन हम कैले बानी, जोन हम करतनी तो के ओही पर रेंगबस। तो कुछ लोग के पिछवाड़ा में आग लगी रहे और सबसे ज्यादा आग अक्षरा सिंह के लगा रहे। आप लोग के बढ़िया से मालूम बा कि यह अक्षरा सिंह ना जाने कितना न्यूज चैनल पर जाके, ना जाने कितना यूट्यूबर के पास पवन सिंह के इमेज के डैमेज करत रही, कहत रही कि भोजपुरी के एक स्टार अपना आप के भगवान समझ ले बा, भोजपुरी के एक स्टार लकीर खींच दे बा। तो तोहनी खतीरा, तोहनी जिसन कलाकार खतीरा सच में पवन सिंह भगवान बाड़न। आज के डेट में जितना भी लोग डिजिटल प्लेटफॉर्म पर काम करे वाला बा, वो एक चीज सबसे ज्यादा सर्च करला कि अभी के समय में ट्रेंडिंग मैटर का बा। लेकिन अगर हम कही कि भोजपुरी के एक ऐसा सुपरस्टार जेकर नाम बा पवन सिंह, वो खुद में एक ट्रेंडिंग मैटर हवन, उनका छोटा से छोटा बात भी ट्रेंडिंग मैटर बन जाला, तो गलत ना हुई। आप लोग से एक और खबर बता दी कि जोन भैया के गाना, पवन सिंह के गाना उमर तोर 17 भइल बा खतरे खतरे आवे वाला रहे, ओकर पोस्टर आज फेसबुक आईडी से अपना पोस्ट कैले बड़न पवन सिंह और ऊपर लिखल बा कमिंग सून। हो सकता था काल एकर टीजर या डायरेक्ट ही गाना आपके सुने के मिले। बाकी जोन पवन सिंह के अलावा स्टार बा लोग, अपना आपके सुपर स्टार कहेला लोग, इनकरी लोग भी काबिलियत के नाम पर जीरो बा। ये लोग कंट्रोवर्सी करके या वैसा म्यूजिक पर गाना गा के, जोन म्यूजिक पहले से ही मार्केट में खूब बाजल होके अपना आप के जिंदा रखले बा लोग, ना तो ये लोग के कहानी खत्म हो जाई। ये लोग भी नया काम करे के काबिलियत है नहीं के, ये सब भोजपुरी के दर्शक भी जानत रहन। लेकिन जब कोनो मैटर गरम होके तब देखी कि सब स्टार कितना उमे पेट्रोल डालत रहन और ये लोग के कितना मजा होता, और सब लोग अपना आप के ट्रेंड में रखे के कोशिश करेला लोग। बाकी आप लोग के ये वीडियो कैसा लागल हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। और भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथ नहीं जुड़ल तो चैनल के हमारा सब्सक्राइब करके हमारा साथे आप लोग जुड़ जाए जा।